मन घड़त फ़ैसिला। बेवसी सॼे बदन खे वकोड़े ज़हन में सोचुनि जी सरबराही करे। पंहिंजा मन घड़त फ़ैसिला ॿुधाए मूंखे मायूसीअ सां ठाव करण लाइ मजबूर करे रही हुई। गुलाब जे गुल जी रंगत सुकून खे दरबदर करे मूंखे पत्थर बनाइण जी अॻकथी करे चुकी हुई ऐं मन बेचैन रहण में मसरूफ़ थी ख़ुशियुनि सां बाइकाट करण जो ऐलान कंदे पंहिंजो पाण लाइ ख़ुदि सदा मुक़ररु करे रहियो हो। राति जे भाकुर में चंड जी चांडोकीअ सां गॾु जीतनि जा सुराट सपननि खे सॼे तकलीफ़ में इज़ाफ़ो करे रहिया हुआ। दिलि जो दर्द एतिरो वधी चुको हो जो हाणे दर्द खे बि दर्द थियण लॻो हो ऐं ॻोढ़ा हर वक़्तु अखियुनि जा बंद भञींदे गलनि जी ज़ीनत बणिजण लॻा हुआ। ही अहसास जा आख़िरी अल्फाज़ तुंहिंजे लाइ, तुंहिंजी जीत सां तोखे मुबारक, मुंहिंजी हार मूंसां दफ़न थी वई।